पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। तो देखो यार, आज बात करथन पुष्पा, पुष्पा यानी काम वाली बाई पुष्पा नहीं, अल्लू अर्जुन के मूवी पुष्पा, जेकर मूवी के डायलॉग्स और सॉन्ग्स ह छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा वायरल होत हे। हमें मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। वैसे छत्तीसगढ़ में का, पूरा इंडिया में वायरल है, लेकिन हमर छत्तीसगढ़ के बात ही कुछ अलग है। और आप मन ला पता है, हमर देश में जतना वैज्ञानिक मन प्रयोग नहीं करत होही ना, ओकर ले कहीं ज्यादा हमर छत्तीसगढ़ के यूट्यूबर और रील्स बनैया मन ह एक ठक वीडियो के ना कई ठक वर्जन निकाल देथे। चलो, सबले पहली बात करथन हमर छत्तीसगढ़ के सीजी सुपरस्टार अमलेश नागेश के वीडियो के बारे में। ये गाना बजाओ। ए मालिक, कुछ खाने को दे दे बाबा, 2 दिन से भूखा हूँ मैं। ए मालिक, खाने को दे दे बाबा, 2 दिन से भूखा हूँ। ने फिर आगे रे। देखो, ऐसे कभू हो सकथे, अगर छत्तीसगढ़ में कोनो सॉन्ग्स और डायलॉग ह वायरल होत रही और ओकर ऊपर अमलेश नागेश वीडियो नहीं बनही, ऐसा तो हो नहीं सकता। और आप मन ला पता है? नहीं। देखो यार, हमर छत्तीसगढ़ के अल्लू अर्जुन तो अमलेश नागेश हरे, काबर कि जैसे कि साउथ में अल्लू अर्जुन के नाम से कोई भी मूवी हो ब्लॉकबस्टर जाथे ना, वैसने हमर छत्तीसगढ़ में अमलेश नागेश के नाम से कोई भी वीडियो हो तबाही चलथे। पुष्पा, पुष्पराज। ये दोनों कोई कौन है जी? अब्बड़ दिन के वीडियो बनाते रहे, मतलब अपन नाम सुनो मैं। ये तो हो गए अमलेश नागेश के बात। अब बात करथन मोला पैसा दे ना माँ से वायरल होए रहिसे वायरल बॉय सुनील मंडावी के बारे में। देखो भाई, पुष्पा के रेस में सुनील मंडावी घलो पीछे नहीं है, ओकरो तबाही जलवा है, देख लेव। ओ तेरी झलक अशरफी श्रीवल्ली ने। तेरी बहन की लग गई। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। देखो, सुनील मंडावी घलोक एक ऐसे कॉमेडियन हरे, जेन ह अपन अलग पहचान बना डाले हे और छत्तीसगढ़ के कोना कोना के आदमी मन घलोक ओला जानथे। अगर नहीं जानो, नहीं जानो, देख ले बेला। माँ, मोला पैसा दे ना माँ, मोला जल्दी दे ना माँ, तोर भांची, तोर बहू ला बढ़िया खवाहूँ ना माँ, मोला पैसा दे ना। अब आप मन सोचत हो कि यह पुष्पा के बारे में बात करत हे और सीजी पुष्पा के बात करत हे। आप मन कहत हो कि एक झक आदमी के बारे में काबर बात नहीं करत हे? रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। ओकरेच बात करने वाला हूँ अब। तो देखो भाई, जेकर बात करने वाला हूँ ना, वो ह पुष्पा के रेस में टॉप में हावे, काबर कि वो पुष्पा के नाम से वो ह ज्यादा फेमस होइस हे। वैसे तो रील्स में ओकर वीडियो मन बहुत चले, लेकिन जब ले वो पुष्पा के गाना में वीडियो बनाइस, तब ले वो ह ज्यादा वायरल होइस। तो बात करत हूँ मैं ह अमन सागर के बारे में। अमन सागर एक ऐसे कॉमेडियन हरे, जे ह इंस्टाग्राम में रील्स वीडियो बनाथे, रील्स कॉमेडी वीडियो। आप में से कोई नहीं जानत हो ओला, तो ये वीडियो पहली देखो। ओ तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक। कहाँ गोबर आगे बीच में रे? ले कहीं नहीं हो, एक बार आओ, एक बार आओ, एक बार आओ। म्यूजिक। नैना मदक बर्फी। चुटका निकल गया रे, निहरे अब लगी है। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। चप्पल का ऐसी तैसी। साले दिमाग खराब कर देते हो ना। तेरी झलक अशरफी। दई मोर गोड़। पुष्पा, पुष्पराज। रुकेगा नहीं साला, भली घोलंड जावा। ओ तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली नैना मदक बर्फी। वैसे भाई अमन, ते कहाँ के हरस, ते खुदे बता दे। मोर नाम अमन सागर हरय। मैं ह कसडोल के रहइया हरव, बलौदाबाजार जिला। अउ ते पहली वीडियो कहाँ बनास, कहाँ से स्टार्ट करे? मैं ह तो जैसे परंपरा अनुसार मोर गृह प्रवेश टिकटॉक से होय रहिस हे। ओकर बाद फिर रील से ही इंस्टाग्राम, इंस्टाग्राम रील से फिर मैं स्टार्ट करेंव रील बनाए ला। तो फिर फर्स्ट रील से उतना रिस्पॉन्स नहीं मिलिस, फिर मैं सोचेंव कि अरे अच्छा प्लेटफॉर्म है, अब मौका नहीं छोड़ना है मोला, ऐसा करके। अब जान डालो ना अमन सागर कोन हरे, नहीं जाने हो त इंस्टाग्राम में देख लो। ये तो रहिस छत्तीसगढ़ के पुष्पा, जे मन हा झुकने वाला नहीं है। एक ठन पर्सनल बात बताऊं, जे दिन मैं ये वीडियो बनाने वाला रहेंव, उही दिन भिंभोरा के एपिसोड 3 आ गे, तब मोला ये वीडियो रोक के भिंभोरा के एपिसोड 3 बनाए ल पड़िस। अउ का करबे, अमलेश भाई मोला आराम से रहे चलने दे, अपन में झुकने वाला नहीं है साला। कैसा लगा मेरा मजाक? ए बेटा, ये मेरा अड्डा। ए बेटा, ये मेरा अड्डा। ए बेटा, ये मेरा अड्डा।